आज हमार मन के मांग ये है कि धमधा विकासखंड के गांव अछोली में शासन प्रशासन द्वारा निविदा जारी करे शराब भट्टी खोले के, ओकर विरोध में आज हमार क्षेत्र के किसान मन, ग्रामीण जन मन यहाँ कलेक्टर साहब ला आपत्ति दर्ज करिस कि हमन ला शराब भट्टी नहीं चाहिए। साथ ही साथ हमर जेन सरपंच महोदया के नाम से फर्जी दस्तावेज तैयार करके फर्जी तरीके से प्रस्ताव पास करे, जबकि सरपंच महोदया के कहना है मैं शराब भट्टी के लिए कोई एनओसी नहीं दे हूँ। अब ओकर लिखित शिकायत हमर एसडीएम धमधा, एसडीएम साहब ला धमधा ला वो लिखित में भी आवेदन दे और ओकर मांग है कि ये फर्जी प्रस्ताव ला जेन दे ओकर जांच करके कार्रवाई होना चाहिए। ऐसे हमर सरपंच महोदया भी दे। और अगर ये सरकार जबरदस्ती, वर्तमान के जैसे हमर मुख्यमंत्री विष्णुदेव साय अगर जबरदस्ती अगर दारू भट्टी खोली तो सुन ले विष्णुदेव सरकार, पूर्व में भूपेश बघेल जेन रहिस हे, वो गंगा जल के कसम खा के बोले रहिस हे कि छत्तीसगढ़ में शराब ला बंद करूं, नहीं करिस तो ओकर हश्र का है, 70 सीट ले ओला 34 सीट में लाके हमर छत्तीसगढ़िया मन ढकेलिस। तो ये विष्णुदेव सरकार भी सुन ले, 55 सीट ले 24 सीट लाए बर हमर छत्तीसगढ़िया मन पीछे नहीं रहे। तो का अभी कितना गांव प्रभावित होने वाला है? कम से कम 20 गांव, ये शराब भट्टी खुले से 20 गांव प्रभावित होई सीधा सीधा। और मैं ये अगर विष्णुदेव सरकार ला अगर शराब भट्टी खोलवाना छे तो सीधा सीधा वो अपन मुख्यमंत्री निवास में खोलवा ले, छत्तीसगढ़िया मन ला वहीं से दारू के बेचा हुआ, ऐसे अगर वो जबरदस्ती करना है तो। अगर आज आप मन के मांग पूरा नहीं होई, का करी? अगर आज हमार मांग पूरा नहीं होई तो पूरा क्षेत्र ये तय करे, संकल्प ले, जेन मेर दारू भट्टी खुली अछोली में, वहीं पूरा भूख हड़ताल अनिश्चितकालीन हमर क्षेत्र के मन करबो, ये तय करे। आपके परिचय दो। मैं टेक सिंह चंदेल, किसान।